सखी डायनी के दिहल पलंगवा पलंगवा सखी डायनी के दिहल पलंगवा पलंगवा ननदो के भैया सखी मोर सैया ननदो के भैया सखी मोर सैया सुन के खबरिया उठ गई सखी पापा के दिहल पलंगवा सखी पापा के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई सखी डायनी के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई सखी डायनी के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई। सोना के सिकड़ी मांग में दिहले गाड़ी हो कवना लोभ में पड़ी के पापा किनले पलंगवा कबाड़ी हो किनले पलंगवा कबाड़ी हो 5 लाख रुपया सोना के सिकड़ी मांग में दिहले गाड़ी हो कवना लोभ में पड़ी के पापा किनले पलंगवा कबाड़ी हो चेक चाक ना कोइले पूछताछ ना कइले हवा सजावल सपनावा लूट गई सखी पापा के दिहल पलंगवा सखी डायनी के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई सखी डायनी के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई। के सखी कैसे हम समझाई हो एसटी नीरज के कइल हो गलती कैसे दुखवा सुनाई हो बियावा सुनील रतन के सखी कैसे हम समझाई हो सूरज सुबस के कइल हो गलती कैसे दुखवा सुनाई हो बगली के फैसले खला के शरीरिया बगली के फैसले खला के शरीरिया नैहर से नाता टूट गई सखी पापा के दिहल पलंगवा सखी डायनी के दिहल पलंगवा एक महीना में ई टूट गई